थोड़े अत्याचार कर दो, थोड़ा प्यार भी दिखा दिया कर मेरे पे। सुबह जल्दी उठी थी, आज मम्मी ने सारा काम करा, झाड़ू भी, पोछा भी, रोटी, सब्जी, सारा। गेल के करा लाग रही है, तेरी गेल के काम करा। हाँ, तो आज मम्मी ने सारा काम किया। मेरा बस दो काम जिम्मा है, सुबह रोटी, शाम की रोटी, तो सारा काम मम्मी ने करा। तो भाई इसका देख लो, पैरण का डिजाइनर सूट, गोल्डन गोल्डन हो रही है आज तो कति। Hello guys, welcome back to Rana family vlog. सुबह का टाइम हो गया, हम उठ के सारे उठ लिए। रात सारे उठे हैं 9 बजे। क्यों? क्योंकि कल रात ने क्या था, हम सोण नहीं दिए, जिना आराम करते 1 बजे सोया था। नहीं देखो इसने क्या से सो जाएगा टाइम ते। अरे वे फोन में ला रहे, सुबह उठते फोन चलाने लग गए ये, और सोए जा पर इनका फोन बंद नहीं होता, के करे जाए। और अरे क्या से इनके फोन में देखने लग गए हैं। बोल दे बेटे, हेलो गाइस। इसका हाथ दाब लिया आपने? Good morning. Guys का हाथ दाब लिया। कोई बात ना बेटे, बोल दे गुड मॉर्निंग। अरे गुड मॉर्निंग, इसी बढ़िया गुड मॉर्निंग हो हमारी, देखिए। हाँ बा, जब आए। सुबह के बज गए 10 और मैं नहा हो गई रेडी। और आज मैं इतनी जल्दी नहीं नहाई क्योंकि सुबह जल्दी उठी थी। आज मम्मी ने सारा काम करा, झाड़ू भी, पोछा भी, रोटी, सब्जी, सारा। 1 बजे तो मैं उठी, तू ले बैठी थी। ये मेरा माँ 2 बजे सोया, फिर 2:30 बजे, सारी रात जाग रही है मखा, डांट ना खाई मैंने। मम्मी ने कल सात दिन जगा दी, रात सुबह मैं 1:30 बजे थी, 1:45 बजे थी जागी थी मैं। रात में ना, आज दिन में ना सोण दे बेटे, तुम मैं कर ले। क्या दे, तेरी गेल के करे लाग रही है? तेरी गेल के करे? नहीं सोऊंगा। ना, ना, तो ये आज मैं 9 बजे उठी थी, मम्मी ने सारा काम करा। कल दिन में ना सोण दी ना मैं आपने, मैं तो रात में सोई, फिर सुबह जल्दी उठे, सारा काम करते, रोटी रोटी बनाई, फिर मैं बनाऊंगी। आज सारा काम मम्मी ने करा है। पूरे घर में ना ये लाने पड़ेंगे, इन्हें देख देख के ले जा मैं। मैं सुबह सुबह फ्रेश होकर फिर गावड़िया आई पाई, मुंह धोकर फिर रोटी दी गावड़िया ने, फिर हांडी भरी आरओ की धोकर, और फिर उल्टी सो गई। फिर उठी मैं 7:30 कर दे। रोटी याद तो कौन लगी? 8। हाँ, मैं के करूँ, हाँ। मैं के करूँ? फिर उठ कर झाड़ू काटा, दाल बना दी। अरे रोटी रोटी रह रही है, मैं बना दूंगी और सारा कर दिया। सारा काम कर रखा है। मम्मी भी नहा ली, कियांश भी नहा लिया, मोहित भी नहा लिया, मैं भी नहा ली। और हमारे घर में किए ये रह रहे हैं। हाँ, ये कियांश भी नहा, सारे नहा लिया, ये रह रहे हैं। सारे काम हो लिए। तो गाइस, मैं भी नहा धो लिया था भाई, नहा धो के सुबह सुबह रेडी। और इसने बना दिया खाना, एक बार अभी खाना खाते हैं। और कियांश खुश हो गया, देखो। ये यूँ कह रही है, मैं 10 मिनट पहले रेस्ट करूँगी, फिर खाऊंगी। और कियांश मार बैठे खराटी, सोण लग रहा है मरीज। हमारा खाना लग गया इधर। मम्मी बना रही है लस्सी। तो भाई इसका देख लो, पैरण का डिजाइनर सूट, गोल्डन गोल्डन हो रही है आज तो कति। के बनाया जा रहा है? हलवा। हैं? हलवा। किस खुशी में? किसे खुशी में बना लो? खुशी जो थोड़ी ना मंगा के। तो भाई जैसे पापा कियांश का ठंड नहीं लग रही है। इब कियांश का ठंड लग रही, कियांश का हल्की हल्की। भाई, ये मौसम एक तो ऐसा हो गया ना, देख लो बाहर भी, मतलब, बारिश कति होने वाली है, मौसम चेंज हो गया, तो उसको हो गया थोड़ा खांसी झगड़ा, जो कई दिन पहले हुआ था हल्का फुल्का, आज फिर हो गया, कल हुआ था। तो मम्मी इस तरह बोली, तू थोड़ा गोलियां खा लेकर के हलवा, और बोला, तू खाओगे तो उसका आराम लाग जाएगा। हाँ। और इसने हलवे के चक्कर में इतनी रोटी भी ना खा ली। ना, सुबह चावल खा लिए मैंने। हाँ, चावल गर्म हो, सही करे तने, चावल तो और ठंडे हो। सुबह ना से तो शाम ने से जा रहा चावल। दोपहर में सुबह चालू कर देंगे 10 बजे। तो आज कियांश की ना शरारत पकड़ी गई, देख लो भाई। इसके अंदर बैठ जा बेटा। कियांश, हेलो। कुछ दिन ढंग तै ठीक भी रह ले, कदे ठंड पकड़ जा है, कदे तली एलर्जी हो बल जा है। तोतला बोलेगा। और वो खा रही है भाई खाना। हैं? सुबह ना खाया? क्यों? दिन में फिर हलवा खा लिया था। और ये शाम के 5 बज गए, अब कौन सा खाना है, ये किस टाइम का खाना है? जिस टाइम भूख लगे उस टाइम खा लो। ठीक है भाई। और आज हमारे इधर ना हो गई बारिश, हम बिल्कुल जबरदस्त। बाय बोल दे बेटे, हाय बोल दे बेटी, हाय बोल दे। शाम की एक बार दिखाता हूँ आप लोगों को इनकी ज़िंदगी कैसी हो रही है, मम्मी की। शाम होते और ऊपर आ जा। रात तो सारा दिन तो भाई बूंदा बांदी, बूंदा बांदी चल ही रही है। और ये देखो। कियांश देखो भाई। मम्मी ने तो कियांश देखो भाई। और कियांश देखो भाई। कियांश ऊपर आके बहुत राजी रहे, खेल जा है कभी ऊपर आंदे। है बेटी? अरे। अरे। अरे, अरे। हाय। हाय। अरे हाय। और ये भी आ गए भाई ऊपर। मौसम आप लोग देख ही रहे होगे कितना तगड़ा हो रहा है बारिश का। एरोप्लेन जा रही है, देख लो कैसे देखा है, वो जावे। कितना ध्यान दे लिया तूने? शाम के टाइम हो गया, 7 बज गए। हम जा नीचे क्योंकि हल्की हल्की आ गई बारिश। और आज बारिश आई थी दिन में, 1 घंटे आई थी। और गांव में तो इतनी तेज बारिश है, बता पापा, आई थी कि पानी, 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 पानी करके। आड़े 1 घंटा आई है, अरे दोबारा फिर स्टार्ट होगी, लाइट जावे। हम भी नीचे आ गए थे और आए पीछे हमने कियांश लगा दिया उसके डाल है। और मम्मी ने कपड़े चेंज कर लिए, मैंने कपड़े चेंज कर लिए। ये मम्मी भाई ने खिलाओगी, मैं बनाऊंगी रोटी, सब्जी बनानी है क्योंकि सुबह दाल बनाई थी। और तो आज मम्मी ने सारे काम थे, मेरा बस दो काम जिम्मा है, सुबह रोटी, शाम की रोटी, तो सारा काम मम्मी ने करया। क्योंकि कल मम्मी ने मैं सोना दी, मम्मी थोड़े अत्याचार कर दो, थोड़ा प्यार भी दिखा दिया कर मेरे पे। तो मम्मी ने कल सोना दी थी मैं, आज फिर मम्मी ने ठाई मैं सुबह 9 बजे, सुबह 9 बजे ठाई मम्मी ने मैं है। और उसके बाद फिर वो करया मम्मी ने, सुबह जल्दी उठकर झाड़ू काढ़ी, पोछा मारा, बर्तन साफ करे, चाय बनाई, सारा खुद करया। मैंने सिर्फ रोटी बनाई थी, बाकी सारा काम मम्मी ने करया था, मैंने और कुछ भी ना करया। ये मम्मी रेस्ट करे है, मम्मी करेगी, संभालेगी कियांश ने। वैसे मम्मी को बेस्ट, बेस्ट, बेस्ट। सारी रात बैठी थी मैं, 1 बजे थी तो मैं ना तो 1 बजे सोई थी। और आज हमने कियांश दिन में ना सोन दिया, दिन में देखा भी होता आपने, और शायद में क्या मैं 1 घंटा सोया था, क्योंकि ये रात में सो जाएगा फिर ना, तो ये सारी रात दुखी रखे है। और तो ये कियांश खेलने लग रहा है, मैं कहूँ थी मम्मी तो मम्मी तो सुआ दो, मम्मी ने बोली बोला ना 7:30 बजे, 8:30 बजे सुआऊंगी, फिर उससे नहीं हुई, और रात ने सो जाएगा, रात में दुखी ना करेगा। सो जाएगा, ये रोटी राटी खाऊंगी, इतने में इसमें देख देख के लगा। और मैं इसकी चुन्नी उठा रखी थी, लात मार के चुन्नी टांग के खींचे करके। हाँ, ये भी खेले जाएगा, इतने में रोटी बना दूंगी या फिर इससे दूध पिया के फिर सुआ देंगे 8:30 बजे, इतने में रोटी। फोन करे हुआ है ना। मेरे फोन पे तो फोन ना मिला। मेरा वो बंद पड़ा है कि वो रह गया। मैं लगाऊंगी। पता ही नहीं क्या करता मैं लगाऊंगी आपको फोन। मैंने रोटी बना दी, दूध गर्म कर दिया, दही जमान थी, और ये कर रहे मेरी हेल्प। इन्होंने इतने सारे प्याज काट दिए, खराब होते तो बोले आज ये सारे प्याज खाएंगे हम। खराब नहीं, देख, मैंने इसमें ना काटने की जरूरत ना पड़ी, दिखाइए ठा के, देख। हाँ, ये रे, यू के यू। यो प्याज दिखा छोटा। ये सारे दिखण आ रही है। प्याज बोनी है ना, चलो, इतने छोटे छोटे तो देख गया, सारे मार घाल गया। ये भी इस लहसुन ने सेट करण लाग रहे, क्योंकि मैं रोटी बनाऊँ थी, ये इसने करण लाग गए। फिर पापा इकट्ठा लेके आए थे प्याज, घणे सारे। हाँ, प्याज और लहसुन दोनों चीजें इकट्ठी लेके आए थे। ये बस ये बना कर, ये खा रोटी और फिर हम भी फ्री, बर्तन जो थे साथ के साथ कर दिए मैंने। ये रोटी रोटी कर गया। हाँ, खा रहे हम सारे खाना। इन्होंने अपनी रोटी तवे तवे पे सिकवाई थी, नीचे ना सिकण दी थी। मम्मी और रखा है सारे की। अरे मैं हलवा मेरा यो रह रहा है, मैंने गैस पे रोटी बनाते बनाते खा लिया था सारे, थोड़ा सा रह रहा, मेरे याद आ गई, भी खाऊंगी मैं। ये मैंने मोहित का रखा था, तो ये था कोई दिन में, तो फिर इसका भी मैंने निपटा दिया। हमने अपना तो खा लिया था सारा, इसको और खा लिया। खाना खा के हो गए फ्री। क्यांस सुआ दिया, क्यांस का सोना देखो तो सारे। मत उठाओ इसने, फिर कल रात 2 बजाओगा यो। जो कि कल 2 बजाए थे। मम्मी भी सो, मोहित अपने फोन में घुस रहा है। अरे म्हारी कई बोल जाते, मम्मी मेरी साइड ले ले है। म्हारी लड़ाई ना होए। फिर ये रात में कौन सेंट मारा है रे? बिना नहाए। रूम में भी सेंट मार, मेरे कहने मतलब रूम में भी सेंट मार जरूरत पड़ा करे। हैं? रूम मुंह में बड़ गया। थोड़ा मारना चाहिए। हाँ, मारना चाहिए। रूम में स्मेल ना होवेगी। सारे अपना आराम से लेटे हैं और क्यांस ने मेरे ऊपर कर दी सुसु और मैं सारी कर दी तर और सुसु कर, देखो कितने आराम से सो रही हैं। अरे एक बारी मैं नहाया हूँ जाकर। हाँ अम्मी। आप ते पहला उठी हूँ मैं। हाँ, तो मम्मी तो पहला उठी हूँ मैं। तो भाई मैं एक बार जाकर नहाया हूँ, तब तक इस व्लॉग में भी एंड करते हैं। मिलेंगे कल नए नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए व्लॉग को लाइक, कमेंट, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर लेना। चैनल को सब्सक्राइब जरूर करो यार, थोड़ा बढ़िया प्यार। एक बार तो बीच से मैं सही चल लिया, वो हुए थे सब्सक्राइबर ही, फिर कम हो गए। हाँ। भाई तुम लाइक करया करो, शेयर। भाई मम्मी न्यू कह रही है, कमेंट करया करो बढ़िया बढ़िया। फिर थमने उड़े घुमा के लेके आवांगे। देखियो जो जगह दिखे ना, किस किस ने पता है ये कौन सी जगह है, कमेंट में बताइयो कल। आपने पता है? हाँ। कौन सी है? कल बताऊंगा जब कमेंट आएंगे तब। तो गाइस ये और चैनल को भाई बहुत सारा प्यार दियो, चैनल को सब्सक्राइब जरूर किया करो और राणा फैमिली की जान वाले को भी किया करो और शेयर कर दिया करो वीडियो ने भाई, अच्छी लगे तो, और कमेंट भी कर दिया करो। बाकी बाय बाय, बहुत सारा इतना प्यार देने के लिए फिर भी सबको दिल से thank you, धन्यवाद, बाय बाय, गुड नाइट।